जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्रालय ह मीडिया संस्था, ऑनलाइन विज्ञापन मध्यस्थ अउ सोशल मीडिया प्लेटफॉर्म ल सट्टेबाजी अउ जुआ ले जुड़े विज्ञापन अउ प्रचार सामग्री ल नइ दिखाए के परामर्श जारी करिन। मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार ह एनफोर्समेंट एजेंसी ल अवइया विधानसभा चुनाव म मतदाता प्रलोभन के मामला म कड़ा कार्रवाई करे बर निर्देश दिन। केंद्रीय प्रशासनिक सुधार अउ लोक शिकायत विभाग ह उत्कृष्ट ई-गवर्नेंस पहल बर रायपुर स्मार्ट सिटी लिमिटेड के मोर रायपुर ऐप ल राष्ट्रीय ई-गवर्नेंस पुरस्कार 2023 स्वर्ण प्रदान करे हे। उहें, रायपुर के ऑक्सी रीडिंग जोन लाइब्रेरी नालंदा परिसर ल बेस्ट इनोवेटिव आइडिया अवार्ड दे गे हे। राज्य सरकार ह अनुसूचित जाति अउ जनजाति विकास विभाग अंतर्गत संचालित करे जाने वाला छात्रावास मन म छात्र भोजन सहाय दर ल बढ़ाए हे। शिक्षक सीधी भर्ती बर अभ्यर्थी मन के दस्तावेज के सत्यापन अब रायपुर के जयस्तंभ चौक स्थित दक्ष कमांड एंड कंट्रोल सेंटर म करे जाही। प्रदेश म प्रयास आवासीय विद्यालय म प्रवेश बर अभिभावक ले संपर्क करके ओमन के लइका मन के प्रयास आवासीय विद्यालय म प्रवेश कराए के नाम म राशि ले जाए के शिकायत ल देखत आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास विभाग के आयुक्त शम्मी आबिदी ह पालक मन ल सतर्क रहे के सलाह दीन हे। रायपुर के मेडिकल कॉलेज म 325 करोड़ के लागत ले 700 बिस्तर वाला अत्याधुनिक सुपर स्पेशलिटी अस्पताल बनाए जाही। आपातकालीन स्थिति म पुलिस रिस्पांस इमरजेंसी सेवा के रूप म मदद करइया डायल 100 अउ 112 सेवा बर पुलिस ल 400 नवा गाड़ी दे जाही। छत्तीसगढ़ संस्कृत विद्या मंडलम डहार ले अवइया 27 अगस्त के संस्कृत सप्ताह के आयोजन करे जाही अउ राज्य के जनजाति बहुल क्षेत्र मन म विशेष स्वास्थ्य शिविर लगाए जाही। ए संबंध म प्रशिक्षण बर 28 अगस्त के नवा रायपुर अटल नगर स्थित आदिम जाति अनुसंधान अउ प्रशिक्षण संस्थान म एक कार्यशाला के आयोजन करे जाही। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।